जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं ललित साहू। राज्य म ए समय कोरोना बीमारी ह सरलग बाढ़त हे। काली प्रदेश म 1458 ठन सैंपल के जांच करे गिस, जेमा 47 झिन मनखे मन म कोरोना पॉजिटिव पाए गिस। धमतरी जिला के नगरी म शासकीय प्री मैट्रिक अनुसूचित जनजाति कन्या छात्रावास म 19 झन पढ़इया लइका मन ह कोरोना बीमारी ले पीड़ित हे। प्रदेश म तेंदूपत्ता सकेले के काम ल ए महीना के तीसरा हफ्ता ले शुरू करे जाही। राज्य म स्कूल शिक्षा विभाग डहार ले लॉकडाउन के दौरान शुरू करे गे अंगना म शिक्षा कार्यक्रम ल एक ठिन निजी संगठन ह स्कॉच अवार्ड ले सम्मानित करे गिस। माईलोगिन अउ लइका मन ल कुपोषण ले बचाए खातिर प्रदेश म 20 मार्च ले 3 अप्रैल तक पोषण पखवाड़ा दिवस मनाए गिस। ए दौरान सुपोषण रथ, cycle bike rally, marathon, millets जागरूकता कैंप, सुपोषण चौपाल अउ अम्मा की रसोई कार्यक्रम करे गिस। केरल राज्य म रबड़ के खेती करे जाथे, वइसने छत्तीसगढ़ म घलो अब रबड़ के खेती करे जाही। ए संबंध म काली रईपुर म इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय अउ रबड़ अनुसंधान संस्थान कोट्टायाम के बीच एक ठन समझौता ऊपर हस्ताक्षर करे गिस। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज भगवान महावीर के जयंती ला श्रद्धा अउ भक्ति के संग मनाए जात हे। प्रदेश म भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के विस्तार ग्राम पंचायत क्षेत्र मन के संगे संग नगर पंचायत अउ नगर पालिका मन म घलो कर दे गे हे। राजस्व आपदा प्रबंधन विभाग ह योजना बर हितग्राही मन ले 15 अप्रैल तक ऑनलाइन अर्जी मंगाए हे। भिलाई नगर निगम के सभापति गिरवर बंटी साहू ह नगर निगम के नौ झन पार्षद मन के बर्खास्तगी के मांग ल लेके निगम आयुक्त ला चिट्ठी लिखे हे। अउ दंतेवाड़ा जिला म आज एक झिन महिला माओवादी के संगे संग दू झन माओवादी मन ह पुलिस के आगू म आत्मसमर्पण कर दिन। उहें, बीजापुर जिला म सुरक्षा बल के टीम डहार ले एक झिन माओवादी ला गिरफ्तार करे गिस। ए तो रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।